ॐ इयमाददात्र भसम्रो नश्च्युतं दिवो दासं वध्रियश्वायादाशुषे या चष्मन्तमाचखादा वसं पनिन्दाते धात्रानीतभिषा सारस्वती इयं शुष्मेभिर्विसखा इवारुजत्सानो गिरीनान्ताभिषेभिरोर्मिभिः पारावदग्निमवासे सुवृत्तिभिः सरस्वतीमाविवासे मधीतिभिः सरस्वतीदेवनिधो निबर्हय प्रजां विश्वस्य वृषायस्य मायिनाः वतक्षितिभ्यो वनीरविन्दो विषमेभ्यो अस्रवो वाजिनीवती प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती धेनामावित्र्यावतु यस्त्वा देवी सरस्वत्युपब्रूते धने हिते इन्द्रन्नवृत्रतोर्ये त्वन्देऽपि सरस्वत्यवावाजेषु वाजिनी रदा पूषे वानः सनिं वतस्या नः सरस्वती घोरा हिरण्यवर्तनिः वृत्राग्निवस्ति चुष्टुतिं यस्या अनन्तो अक्रोधस्वेतश्चारिष्टुरन्नवः अमश्चरातिरोरुवचो सा नो विश्वा अतिद्विषस्पसृरण्या रतावारी हतन्न एव सूर्याः वतनः प्रियाः प्रियासु सप्तस्वासा जजुष्टा सरस्वती स्तोम्या भूतु आपप्रुषे पार्थिवान्निरुरुजो अन्तरिक्षं सरस्वती नदस्पातु त्रिशधस्ता सप्तधातुः पञ्चाजाता वर्धयन्ति वाजे वाजे हव्या भूत् प्रजामाहिम्ना महिना सुते गीते द्युम्नेभिरण्या अपसामपस्तामा रथाय बबृहति बिभ्रणे कृतोपस्तुत्या जगदुषा सरस्वती सरस्वत्यभिनो ने शिवस्यो मापस्फरिः पयासा मान आधाक् जजस्मानस्य ख्यावेश्या तमात्वक्षेत्राज्ञराना निगन्माम् प्रक्षोदा साधाया सा सस्रजेषा सरस्वती धरुणमायासीपूः प्रभावधानारथ्ये एव याति विश्वा अपो माहिना सिन्धोरण्याः एका ते तत्सरस्वती नदीनां सुचर्यति गिरिभ्य आसामुद्रात् राजश्चेतन्ते भुवानस्य भूरेर्घृतं पयो जुदेहेनाहूषाय सवावृधे नर्यो जोषानासु वृषाशचरवृषभो यज्ञियासु सवाजिनं मघवद्भ्यो ददाति विसातये तन्वं मामृजीच हुतस्या नः सरस्वती जुषानोपश्रवत्सुभगा यज्ञे अस्मिन् मितट्नोभिर्नमस्यैर्यानारायायुजाचिदुत्तारासकिभ्यः यमाजुह्वाना युष्मदा नमो अभिप्रतिस्तोमं सरस्वती जुषस्व तव शर्मन् प्रियता मे दधाना उपस्थेयाम शरणन्न वृक्षम् अजमोते सरस्वती वजिष्ठोद्मारा सुभगेभ्यावः वर्धा शुभ्रेस्तुभते राशिवाजान् यूयं आतस्वस्तिभिः सदा नः बृहदो गायिषेवचो सूर्या नदीनां सरस्वतीमिन्माहया सुवृक्तिभिस्तोमेर्वजिष्ठरोदासी उभे यत्ते महिना शुभ्रे अन्धासी अधिक्षियन्ति पूरवाः सा नो बोध्यवित्री मरुत्साखा चोदराधो मघोनाम् भद्रमिद्भद्राक्रोणवत्सरस्वत्यका वारी चेतति वाजिनीवती गृणानाजामदग्निवस्तु वानाजावतिष्ठवतु जनीयन्तोन्वग्रावः पुत्रीयन्तः सुदानावः सरस्वन्तं हवामहे
एते सरस्वपूर्मयो मधुमन्तघृतश्च्युताः ते भिन्नो पिता भावा पीपिवां संसरस्वतस्तनय्यो विश्वदर्शदः भक्षीमहि प्रजामिषं पावका नः सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती यज्ञं वष्टुधिया वासुः चोदयित्री सूनृतानां चेतन्ते सुमतीनां यज्ञन्दाधे सरस्वती महो अर्णः सरस्वती प्रचेतयति केतुना धियो विश्वा विराजति अम्बीतमे नदीतमे देवीतमे सरस्वती अप्रतस्था इव स्मसि प्रशस्तिबम्भनस्कृधी त्वे विश्वा सरस्वतिस्त्रितायो ॐषि देव्यां सुनहोत्रेषु मत्स्वप्रजान्धेऽभिदिधिनः इमा ब्रह्मा सरस्वती जुषष्पा वाजिनीवती या ते मन्मागृत्समदारुतावरिप्रिया देवेषु जुह्वाति सरस्वती देवयन्तो हवन्ते सरस्वती मद्भरेतायमाने सरस्वतीं सुकृतो आह्वयन्त सरस्वती दाशुषेवार्यन्दात् सरस्वतीया सरथै ययाथा स्वदाभिर्देवी पितृभिर्मदन्ति आसत्यास्मिन् बर्हिषि मादयस्वानमीवा इष आधेह्यस्मै सरस्वतीयां पितरो हवन्ते दक्षिणा यज्ञमानि वीक्षामानाः सहस्रागामीलो अत्र भागं राजस्पोषं यजामानेषु देहि आणो दिवो बृहतः पर्वतादा सरस्वती यजता गन्तु यज्ञम् हवन् देवी जोषशाना घृताजीं शङ्क्मान्नो वाचामुशति शृणोतु राकामहं स्वहवां सुष्ठुतिहुवे शृणोतो न सुभगा बोधातुत्मनां शीव्यत्वसूच्याचित्यमानया ददातु वीरं शतदाय मुख्यम् यास्ते राके सुमतयः सुपेशा सोयाभिर्ददासि दाशुषे वसूनि ताभिर्नो अद्य सुमना उपागाहि सहस्रपोषं सुभगीरराणां सिनीवालिप्रतिष्ठुकेया देवानामसि स्पसा द्वचष्मा हव्यमाहोतं प्रजान् देविजिदिद्धिनः यासो बाहुस्पङ्गुरिस्तुषुमा बहुसुवारी तस्यै विष्पत्नै हविष्यिनी बाल्येजुहोतना या गुङ्गूर्यासीनी वाली या राका या सरस्वती इन्द्राणी मह्वभूतजे वरुणानीं स्वस्तजे कद्रुद्राज प्रजेदसे मीलुष्टामायतव्यासे भोजे मसन्तामं हृदे यथा नो अदितिः करत्पश्पे नृभ्यो यथा गवे यथा तोकाजा रुद्रियम् यथा नो मित्रो वरुणो यथा रुद्रश्चिकेतति यथा विश्वे सजोषासः गाथपातिं मेढपातिं रुद्रं जलाशवेशजं तच्छय्योऽस्वं नमीमहे यः शुक्र इव सूर्यो हिरण्यमिव रोचाते श्रेष्ठो देवानां वसुः शन्नः करत्यर्वाते सुगम्येषायामेष्ये नृभ्यो नारिभ्यो गवे अस्मे सोमश्रियमधिनिदेहि सदस्या नृणां महिष्प्रवस्तु विनृम्नं मानस्सोमपरिबाधो मारातयो जुहुरन्ता आना इन्धो वाजे भजा यास्ते प्रजा अमृतस्य परस्मिन्धामन्रतस्य मूर्धानाभा सोमवेन आभूषन्ति सोमवेदः इमा रुद्राजा तपसे एकभर्तिने क्षयद्वीराजप्रभारामहे मतीः यथा समसत्विपदे चतुष्पदे विश्वं भुट्टङ्ग्रामे अस्मिन्नानातुरम्
मृळानो रुद्रोतनो मयस्कृधिक्षयद्वीराजनमासा विधेमते यच्छन्तयोश्च मनोराजे जे पिता तदस्य मतवा रुद्रप्रणीदिषु अस्यामाते सुमतिन्धेव यज्ञया क्षयद्वीरस्य तवा रुद्रमीट्मः सुम्नायन्नित्विजो अस्माकमाचरारिष्टवीराजुहुवामते हविः त्वेषं भजं भृत्रं यत्नसाधं भङ्कुं कविमवासे निह्वाजामहे आरे अस्मद्दैव्यं हेलो अस्य दशमदमिद्वयमस्या वृणीमहे दिवो मा राहमारुशङ्कावर्तिनं द्वेषं रूपन्नमासा निह्वाजामहे हस्ते बिभ्रत्मे झजावार्यानि चर्मवर्मच्छत्तिरस्मभ्यं सतु इदं पित्रे मरुतामुच्यते बतस्मादोस्वादीयो रुद्राजवर्धानं रास्वाचनो अमृतमर्थभोजानन्त्वने तोकायतनाजाय मृळा मानो महान्तामुतमानो अर्भकं मानवुक्षन्तमुतमानावुक्षितं मानो वदेः पितरं मोदमातरं मानप्रियास्तन्वो रुद्ररीरिषः।